नदीअ जे किनारे ते अची वेठो आहे। ईंदड़ वेंदड़ रागीरनि खे ॾिसी नंढिड़नि जोर जोर सां चवंदो हो, मां त हाणे बेहद ॿुढो थी चुको आहियां। अॼु न सुभाणे मुंहिंजी मौत आहे। जीवन भर हिन पापी पेट लाइ मां केतिरा ई जीवन जी हत्या करे चुको आहियां। हाणे मरण वक़्तु मुंहिंजे मन में त्याग आहे, विराग जी भावना जागी आहे। मूं वटि इहो सोन जो कंगण बि आहे। इहो मां दान मां ॾेई करे कुझु पुण्य कमाइण चाहियां थो। कोई सजन मूंखां इहो कंगण दान मां वठी करतार करे राहगीर पीण सयारा आया। उहे चवंदा आया, तूं त कुत्ता जानवर आहे, तो ते कहिड़ो भरोसो आहे। असां तुंहिंजा वेझो हथु आहियूं, तूं असांखे मारे खाई वञे। दोते विश्वास कॾहिं महिला पंहिंजी जान जी बासी लॻाइण ॿुढो शींहुं चवंदो, इहो ई मुमकिन कोन, बेहद ॿुढो थी चुको आहियां ऐं मरदे मरदे मां पंहिंजे पापनि जो पछताउ करण थो चाहियां। इन करे जी हत्या जो वीचार त मां ख़्वाब ख़्याल में बि नथो सघां। अहिड़ी क़िस्म जी ॻाल्हियूं करे रागीरनि मां